राम राम जी सारा ने। तो अब मूं आगे स्टार्ट कर दियो आपां ब्याह वापस कंटिन्यू। अब रोज की वीडियो आवेगी, बस थोड़ा टाइम बेटाइम हो जाए, लेकिन काल हूँ पक्की एकदम राइट 12-1 बजे वीडियो मैं लगा ही दूंगा, कोशिश पूरी पूरी रखूंगा। तो अठे बींद बनाण लाग रिया जीजो और दीदी, नणंद और मेरे भुएर सासू और भुएर सासू बेटी, सब तर्जन हो रिया। वो पापा सेट दियो है देवर की बुग्गी बाई को दीदी ने। मेरे तो देवर कोनी, अब मन तो कुण सेट करवा दे। तो इन कह तू बस पसंद है ना एकदम चकाचक तो ठीक है, दबा दब रख, माँ रखी ने तू बींद ने लिया बारे के दबा दब ब्याह मांडा। मम्मी कह ला, एकर मेरे दोहिते की फोटो तो खिंचा ही ले, एकर ठहरो, एकर सिंगार कर लिया, बाद में खिंचास्यां बेला और। तो वो करणदीप ने सेम टू सेम शेरवानी आंग सागे खरीदवा आगे लिया यार, टोपी टापी टोटल बींद बना लेके बापड़े सागी। एन मौके पर जाड़ दुखण लागी तो मुंह सूज गयो एक पासूं, टाबरां खज जे नी जाड़ा ब्याधि बहुत कोजी हो जे, तो बीं खातर इंग थोड़ो सो किशो हो गयो मुंह, पर वो एंजॉय बहुत करियो अण ब्याह के मां। शुरुआत दिन में तो रात ने, राती जोगा ताई तो रात ने 2-2 बजे ताई नाचतो आंग सागे आदमियां के। लाई छोटो सो तो 5 साल को, वो देखो खोपरो दे दियो नीचे, और अब बोले के बेटा, बेटा जोर लगा के, ऐशा जोर लगा के, बेटे जोर इतो लगायो के चिटकी लादी कोनी नीचे, सीधो कसार कर दियो खोपरे को। तो ये अठे देण लाग रिया है। आंग मन में तो केड़ा के चाले, मेरे मन में झुंझड़ियां आवे, अभी इतनी उतावळ हाथ मारो नी, ना के आप ही भर लियो मुट्ठी थे, सोरी रेशो सारी जणी। पर बापड़ा एंजॉय करे ही। हाथ पूंछ बुआ देखो के बेटा तू पूंछ ले, अपने सोना चमका ले। ये मेरे 2 नंबर आ रहा बुआ। ओ मेरो नाणदो। के धोक मार ली। चलो भाई, धोक मार ली। ये माऊ, माऊ हो रे राजी, नस हालती रहती माऊ बेचारा पहला। पहला बहुत ज्यादा, बोली ज्यादा हालती मतलब आंगी। अब फिर बाद में एक जीजो होया नी भी बाद में थोड़ी की एक ही दम ठम्मी जिया, बाकी पहला तो बहुत ही ज्यादा हालती। बींग पीछे भी एक बहुत लंबी घटना है, कदी आराम हूँ विस्तार हूँ सुनाऊंगा थाने। एक बात है, आपके बेटे ना हूँ नी, आपका पोता और पोती बे बोला ज्यादा अच्छा लागे। अच्छा तो खैर बेटो भी घणो ही लागे, पर के जो मूल ना हूँ ब्याज प्यारो होवे तो बा चीज है। तो ये देखो सारा बारी बारी में फोटो खिंचाणा रो प्रोसेस चालू है, से खिंचावे बारी बारी में फुर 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 फोटोआं। हाँ, आ रिवाज हमेशा ही चालती है ये बींद बणे बाद में फोटो खिंचाणा री, जद खड़ जे नी बींद बणा के जना। तो ये सारा खिंचाण लाग रिया है बेचारा। ये भाभी जी कदी तो देखो कितना फूटरा लागता। भगवान के ठा कद के के कर दे। तो ये बुआ है, ये मेरे पापा रंग भी थाने बताया नी, पीछे भी है। तो करो एंजॉय। बाकी आज मैं गीत लगाए है आगे, थे बे भी एंजॉय कर लियो, क्योंकि थे काल का राग कोनी मिला, तो आज राग के सागे मैं थोड़ी छेड़छाड़ करके और गीत लगा दिए, बे एंजॉय कर लियो थे आगे। बीच बीच में मैं बोल के बताती रहूँ, पर बीच बीच में सागे सागे गीत भी सुन लियो आज। कंदीप जी कड़ा खेत चबाण लाग रहे हैं दबा दब। तो ओ मेरे नानी सासरे को परिवार है। ये छोटिया मामी है, ये मौसीर सासू है। ये नानी है, सारा नानी। आजा सजन आजा, मेरे सोहने सजन, मेरे भोले सजन आजा। उठती है कसक आजा। अब गाणो तो आगे सुन लियो थे, मन तो इसो ही आवे गाणो, जिसो आवे बिसो हूँ थाने गार सुना दियो। बाकी बहुत बढ़िया लागण लाग रिया अभी थे मेरे ब्याह ने पूरो एंजॉय करण आ रिया हो। चलो आगे सुना आपां गीत। तो भई अठे दूध पिया गेर बीने बीर कर दियो है कि चालो भाई परणीजण चालां। तो देखो तावड़ो ही पड़्यो है, तो भी इतनी तकड़ी उतावळ मचा राखी खतरनाक है, क्योंकि छियां मंडती दिखती होसी थाने। हालांकि थोड़ो दूर पड़ जाए गाँव, 2 घंटा को सफर हो जाए, लेकिन इतनी जल्दी भी कर दी के देख लियो, लाइटां भी जगाण की जरूरत कोन पड़ी। वो देखो तावड़ो कितो चमकण लाग रह्यो है। अरे स्टूडियो मेरो ही खतरनाक है, जको हाथ टिक्यो ही नहीं स्टूडियो को, भाज्यो ही बगे, भाज्यो ही बगे। वो आ गयो भाई धोरा ही धोरा, निरा कोरा धोरा। अठे एकदम बढ़िया शूटिंग हो जाणी, धोरा ऊपर नीचे, ऊपर नीचे, निरा ही धोरा ही है म्हारे कानी। बाकी अब तो बहुत ज्यादा सुधार हो गयो जियां, पहली बड़ी ज्यादा होती सड़कां जियां एकल मेकल हो जाती आंधी के टाइम में, दिखती ही कोनी, पर अब तो बहुत बहुत ज्यादा सुधार हो गयो। ढोल इसो बाजे, मन लागे ढोल न आसा तो म्हारे जनरेटर चालण लाग रे। ढोल री आवाज सुण सुण के मन तो हंसी, कितो खतरनाक ढोल है।